क़ौम हुसैन ज़रदारी जंहिं पंहिंजे फन जो मुज़ाहिरो कयो। असांजे दोस्त जमादार अलाह बचे खान रिंद जो इसरार आहे त हाणे असां हैदर रिंद खे वारो ॾियूं त मां गुज़ारिश कंदुसि हैदर रिंद खे त हू स्टेज ते अचे ऐं पंहिंजे फन जो मुज़ाहिरो करे। हैदर रिंद जे लाइ ज़ोरदार ताड़ी। साईं हीअ असांजे थर जो फनकार आहे। थर जा ॿिया बि फनकार तव्हां ॿुधा हूंदा जीअं बुढो फ़क़ीर आहे, माई भाॻी आहे, मोहन भगत ऐं साथी मिसरी डिपलाई आहे, पर हिन फनकार जो कंदो त तव्हांजी ख़िदमत में हैदर रिंद। सारो ॾे अंगणा अचिजो मुंहिंजो दोस्तो। आप कुंडली खां भाउ अला बचायो मूंखे वठी आया। मारा मुंहिंजी ख़ुशी आहे मुंहिंजे भाउनि जी या दोस्तनि जी। उन में असां जहिड़ो हाल हबीबी तहिड़ो पेश पिणु तव्हांखे ॿुधायूं था। शुरूआत मिठड़े मोहम्मद इस्लाम जे शान खां ॿुधायूं था, छो जो दोस्तनि जी ख़ुशी आहे। उन खां पोइ मौला अली जी शान ॿुधाईंदासीं। तंहिंखां पोइ जो दोस्त फरमाश चवंदा असां ॿुधाईंदासीं जहिड़ो असांजो हाल आहे। मौला जी मजलस लगी उते मिली मोहम्मद खे मुख्तियारी। अॻवान जो अलाह जो हुन बार खयो बारी जो ॻाल्हि ते कलब में बि सोचे वीचारी। कलमो पढ़ियो कचारी सची रात सैयद जी अलाह पाक हुकुम फरमायो आहे मलाइको मिठे मोहम्मद सलाम खे हार श्रृंगार करे अर्श अज़ीम ते आणे मेहरा नाम ते ॿिनि जहाननि जो वाली कयो हो। मलाइकनि हूरन कहिड़ी ख़ुशी कई हाजी आमन मलाक गवाही ॾिए थो त मेदी हथवा मेदी रता हथ जो मोत में मझा मोर आयो अर्श अज़ीम ते जो सैयद करे शेरो करी मोहम्मद बधा मोर ही आलम सब आबाद कयो। कहिड़ियूं ख़ुशियूं थियूं ये मलक मुबारक देवन लख लख मोहम्मद मीर शादी। हो हुआ मुबारक देवन लख लख मोहम्मद मीर की शादी। अल्लाह ठका अल्लाह ठकाया वोट चढ़ाव लगा दिए। वो मलक मुबारक देवन लख लख मोहम्मद मीर की शादी। वो हुआ मुबारक देवन लख लख मोहम्मद मीर की शादी। हाँ हजरत देवल हथा पेरा दूरा में दरिलाई। वो हाल मोचांदा चा घिनो घोट की चीज पाया। वो हाल मोचांदा चा घिनो घोट की चीज पाई। मश्क मथो ने मुरसल मश्क मथो ने मुरसल आधी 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 मलक मुबारक देवन लख लख मोहम्मद मीर की शादी। वो हुआ मुबारक देवन लख लख मोहम्मद मीर की शादी। अतर अमीर अल्लाह चकाया अतर अमीर अल्लाह चकाया वोट चढ़ाव लगा दिए। मलक मुबारक देवन लख लख मोहम्मद मीर की शादी। वो हुआ मुबारक देवन लख लख मोहम्मद मीर की शादी। हाँ सरगत दी थी तुरत
तैयारी मलक मथा नहीं आया वो सरगत दी थी तुरत तैयारी मलक मथा नहीं आया वो घोरियों घोट मथा तो मोचा ही न वसाया वो घोरियों घोट मथा मोचा ही न वसाया खलक खुदा दी खीरा दे खलक खुदा खीरा दे अलहम्द परी वन हाथी हाथी मलक मुबारक देवन लख लख मोहम्मद मीर दिशा दे हुआ मुबारक देवन लख लख मोहम्मद मीर दिशा दे मुबारक देवन लख लख मोहम्मद मीर दिशा दी गुलाम अली बाग रानी जॾहिं घोट घुमी घर आया सगोरे लावा लधिया लाया दीग सजाया खुदा अच्छा खैर बस खुदा अच्छा खैर वे हुक्म किताब हादी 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 मलक मुबारक देवन लख मोहम्मद मीर दिशा दी हुरा मुबारक देवन लख लख मोहम्मद मीर दिशा दी मुश्क मसाने वो हसल कनो वाला आदि वो मलक मुबारक देवन लख मोहम्मद मीर दिशा दी हुआ मुबारक देवन लख लख मोहम्मद मीर दिशा दी अल्लाह। वीडियो पूरा देखने के लिए धन्यवाद। हमारे इस चैनल सिंधी लोकगीत चैनल को सब्सक्राइब जरूर करें और इस वीडियो को लाइक करें ताकि हमारा आने वाले हर वीडियो सबसे पहले आप तक पहुंच सके। धन्यवाद।